जारुणं मन्दार्पय गणितामृतच्छविनो हिरनीरदसुन्दरम् अडवीतमानौ तडितरुचि शुचिनोमि जनकसुतावरम् वधूरीन्द्र दिनेशदानौ दैत्यवंशनिकन्दनं रघुनन्दयानन्दकन्दकोसल चन्द्रदशरथनन्दनं श्रीमुकुटकुण्डलतिलकचारु धार अङ्गविभूषणम् अजानुभुज सरचापधर सङ्गामजितखरदूषणम् वदति तुलसीदास शङ्कर श्रीशमुनिमन अञ्जनम् मम हृदय कुञ्जनिवास करो हरे नारायण जयति तेदिकं जन्मना व्रज सयतं विरा सस्वदत्र हि द्वैतदृश्यतामतिक्षुदावकाश त्वयिदृशाश्रवस्त्वां विचिन्वते सहजाते विजलाप्यादव्यानिराक्षसादं वर्षमालितादुर्वेदितान्लात् ब्रह्मयात्मजादविश्वतो वयाद् यशन्ते वयं रक्षितामः न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिलदेहिनामयन्तिरात्मजः विखञ्चार्थितो विश्वगोप्तये सखौ दैवान् सात्वतां कुले विरचिता भयं वृष्णिदूरदे ऋणमीयसां संस्कृते भयात् करसरोरुं कान्तकामदं शिरसि देहिना श्रीकरगृहं व्रजजनार्त्या वीरयोषिता निजनस्मैध्वांस्मस्मिद वत्सकी भवदकिङ्करीष्मनोः जलरुहाननं चारुदर्शये प्रणतदेहिनां पापकर्षणं तृणचरानुगं श्रीनिकेतनं तृणकुचेशनकृन्दृच्छयं मधुरया गिरा वल्गुवाक्या बुधमनोजनया पुष्करेक्षणा विगरीर्मावीरोहं मदिर आदर्शनाप्यायशन तव कथामृतं तप्तजीवनं कविविरीडितं कल्मषापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं भूरि गृह्णन्ति ते भूरिदा जनाः प्रयसितं प्रियप्रेमवीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलं प्रयसितं विधो यार्देस्पशः कोऽपि नो मनः क्षोभयन्ति चलसि यद्व्रजाचार्यन् वसुन्दरिं सुन्दरं नाथ ते वदं हरि ओम्